हाँ भाई, राम राम, जय बलकारी भाई, सारे भाइयां ने भाई, सारे भाई ठीक ठाक हो भाई? भाई, कल एक, वो परसों एक वीडियो गेरी थी, उसमें पूछी थी एक ने भाई, कोई अगला वो बताइयो जिस पे वो करा। तो भाई, सारे जो दो चार भाई आगे वे आ रहे थे कि ना भाई, यूथ के बारे में, यूथ ज़्यादा गलत उस पे है। तो भाई, रियल में यूथ ज़्यादा गलत उस पे है, जो ये रील रैल और ये देख के भाई न्यू माने है ना कि ना भाई, इसमें तो घणे मजे हैं, इसमें तो स्वाद है, इसमें तो चालत है, जो कुछ भी माने हैं। तो ये सारी बात, सारी झूठी बात है। जो दिखावे है या कुछ भी जो दिखे है, जो किसी की भी रीलां में दिखे है, भीतर जाके भाई सब क्याहें के पसीना आवे है, ठीक है। भीतर सबकी भेड़ बकरी शेर, सबकी एक जिंदगी है, एक मामला है। कोई तो बादशाह नहीं, कोई भाई कमजोर नहीं, ठीक है। सब, अगर कोई बादशाह है या कुछ भी है तो पुलिस प्रशासन यो ही बादशाह है भाई, ठीक है। तो भाई किसी का भी बहकावा में आ गए या कुछ भी भाई, कोई भी क्राइम प्राइम कुछ मत करया करो। भीतर जाके ना तो कोई पूछता, खाता में भी, गुट्ठा में भी रुपये नहीं पड़ेंगे, ठीक है। पड़ेंगे तो घर के ही गेरेंगे, जिन खातर करो या कुछ भी, वे ना गेरे, ना उन पर पड़े, क्योंकि वे बेचारे 2-2, 4-4, 5-5, 10-10 हजार रुपया बाबत ये क्राइम करवावे हैं, ठीक है। किसी का यू कोन्या कि न जो दिखे है कि ना भाई, यो तो इतनी गाड़ी लेके चाल न्यू करे, कुछ नहीं है। पहला 2 दिन पहला फोन करण लाग जावां भाई, उड़े प्रोग्राम है, चलना भाई, घणा जरूरी है भाई, ठीक है। किसी का कुछ कोन्या, कदे कोई न्यू मानते हो कि ना भाई, यो तो न्यू टसन ले रहा, ये ले रहा है, सब टोटली झूठी बातें हैं ये, टोटली झूठी बातें, दिखावा है ये, टोटल दिखावा, ठीक है। तो जिसने पाले हो या जिसने मान ले भाई ओड ओड करे हो, पढ़ा लिखा के, जिसने भाई के कष्टां ते किसके माँ बापां ने पाले हैं, ठीक है, उन माँ बापां की जरूर सोचनी चाहिए भाई। उन ते बड्डा साथी सहायक कोई भी कोन्या। जो ये बतावे हैं या कुछ भी है, जो भी कोई भी एनीथिंग, कोई भी करे है भाई, ये नई उम्र के बालकां ने बहका लेवे हैं, 18-18, 20-20 साल के ने, वे इनकी चमक चांदनी चकाचौंध देख के वे भड़क जावे भाई, वे अपना रास्ता ते उरान परान हो जावे, ठीक है। अगर थम ईब जो या इस एज में देख के न्यू कि ना भाई, हाँ भाई मजे हैं, तो कुछ नहीं है। अगर इस एज में थम 5-4 साल मेहनत करके और फिर देखोगे ना, वे थारे उड़े तले बैठे पाओगे। थम बढ़िया पुलिस में लाग गए, डीएसपी, पीएसपी के में कोई भी नौकरी, बढ़िया नौकरी लाग गए ना, तो वे जिन थम रोल मॉडल और वे मान रहे हो ना, वो थम कुर्सी पे बैठोगे, वे तले धरती में बैठेंगे। या है सच्चाई, ठीक है। उड़े तो उन्हें सबके हाथ जोड़ के धरती में बैठा रहे है, फिर बाहर लिकड़ के एकदम कॉलर ऊपर ठा दे हैं कि ना हम में हाँ जो कुछ हाँ, कुछ कोन्या भाई। सब कुछ करके देख लिया कति, सब कुछ, सारी चीजां में के लिकड़ लिए, झूठे केसां में के भी लिकड़ लिए, साच्यां में के भी लिकड़ लिए, ठीक है। एक थमने कर दिया ना तो छह सात तो थमने फ्री में गिफ्ट मिलेंगे। वे थोड़े दिन पाछे मिल लो या जब भी गेल गेल मिल जाओ, ठीक है। तो कुछ नहीं है, अपने भाई घर क्यां का देखो, अपने दिहाड़ी कर लो, इस ते बढ़िया। दिहाड़ी में ज्यादा सुकून है, इसमें सुकून नहीं है। कल ने किमे कर दो ना, कुछ भी हो जाए, पहला दिन न्यू लागा, हाँ, कुछ बात ना है, को हम कड़े के करांगे, हम ठ्यावांगे के, हम न्यू करांगे के। करे पाछे धरती छोटी लागण लाग जा है, कितनी बड़ी धरती है, तो धरती छोटी लागण लाग जा, रे कड़े जावां, कित लुकां, कित के करां। जब लुकणा ही पड़ गया भाई, फिर क्यां के बादशाह है इसमें, क्यां का हंगा है, क्यां का भाई छतरीपणा है, कुछ नहीं। जब आपां कर कर लुकां हाँ, तो फिर के छतरीपणा है यू? कोई छतरीपणा नहीं भाई। अपने घर क्यां ने संभालो और घर क्यां का वो करो भाई, पढ़ाई लिखाई करो। अगर कामयाब नहीं हो रहे तो अपने दिहाड़ी कर लो यार, इस ते तो बढ़िया सुकून की नींद तो सोओगे। उड़े 4 बजे, 5 बजे, 6 बजे, मान ले जाड्यां में 5 बजे आओगा, एक हौलदार आगे 40-50 गुंड्यां के ताला मार जा है। कुण से की औकात कोन्या, न्यू कने मैं बंद कोन्या होना पड़ेगा, एक हौलदार बंद कर दिया है, ठीक है। तड़के ही उन 7 बजे का टेम है तो 7 बजे खोलेंगे, 6:50 पर कोन्या खोलो, ठीक है। डांगर आला काम हो जाए, टाइम टू टाइम बंधना पड़ेगा, टाइम टू टाइम खोलना पड़ेगा, जो वे देंगे वो ही खाना पड़ेगा। न्यू नहीं है कने भाई अपनी डिमांड तो आपां यू बनवा सकां, यो करवा सकां, कुछ नहीं है, ठीक है। नरी नमक की दाल पीनी पड़ेगी, नमक का पानी, दाल कोन्या हो यार उसमें, ठीक है। रोटी ने झाड़न लाग जाओगे, रोटी खत्म हो जाएगी सारी, चून झड़ना बंद ना होए। तो आपणे याड़े ढंगसर की रोटी तो खाओगे, ढंगसर जी कर गया। इब रात ने 11 बजे नू जी कर गया मेरा, तो हांडण ने जी कर रहा है, गाल में हांड के आऊंगा, उड़े कोन्या हांड्या जावे। जाल इतिहास को, उस जाल ने देख कर उसके चपेट के थोड़ी अन उल्टे फेर जाके खड्डी पे लौटना पड़ेगा। ठीक है, तो कुछ भी नहीं है। अपने जो ये बहकावें या और किमें करें तो इन ते कुछ नहीं है। प्रशासन तै बड्डा कुछ है ही नहीं यार, तम पुलिस में लाग जाओ, सारी चीज आपे ना ठीक हो जाएंगी। जब मान ली ये चीज करनी और किमें करना, पुलिस में लाग जाओ। ये जो इन रोल मॉडल मान रहे हो, सारा सौदा उड़े आवे, उकड़ू बैठेगा। तो भाई, ये छोड़ के इस फुकरापंती ने, ये 2-4 साल की फुकरापंती है, पाछा माथे का हाथ मार मार रोओगे कि ना बहन चो, जब उस टाइम पे पढ़ लेवा हो तो ठीक रहो, उस टाइम पे मेहनत कर लेवा हो ठीक रहो, चाहे मेहनत भी ना करो तो इस चीज में ना बढ़ाओ तो ठीक रहो यार। बस किसी का पढ़्या ना जा रहा, किसी का पढ़ाई में दिमाग ना चलता और किमें ना होंदा, अरे खेल में चला लो, खेल में भी ना चलता, अपने खेती कर लो, खेती भी ना होंदी मेरे यार, अपने घरा बैठ के दो टिकड़े खा लो। इतना तो मेरे ख्याल का तभी सबका गुजारा होगा। किसी का माँ बाप नू कोन्या चाहवे कि ना भाई म्हारा छोरा किमें करण खातर चोर किमें क्राइम कर देवे। उन जब नू बेरा लागेगा ना यो गलत राह पे चाल पड़ा, तो वे बेचारे नू कह दें, भाई हम तो तने बैठे आगे खुआ देंगे, पर तू बैठ बैठ घर आ जा, ठीक है। ये बीती ओड़ बात है, ये नू कोन्या कन मुँह खम खाई भोकूं और किमें है। तो भाई, अपने ध्यान देगा, अपने मेहनत पर, अपने घर परिवार के ध्यान दिया रो, इन बातां ने छोड़ दो। ये 2-4 साल के चोचले हैं। तो कहना भाई, ये ऐसे आवांगे, नू आओगा, ये तारखा की पेशी है, इनकी वीडियो देख लो हो। एक वीडियो बना है, एक साल उड़ा जब कति तो दुखी हो लो ना, उसके बाद एक आधी को तारीख, तो तारीख भी लगनी बंद हो रही है, एक आधी को तारीख लग गए, उस पर वीडियो बना के पूरी फुकरापंती चाल जाओ, ठीक है। कुछ कोन्या इनका, कोई ना को मोटिव ना और किमें, ना इनका आगे चाल के कोई भविष्य, ठीक है। तो मेरे भाई, मैं तो नू ए कहूँ अपने भाइयां ने, भाई देख, मानने कोई कोन्या, या भी सच्चाई है, ठीक है। जुन सा मानेगा वो ठीक भी रहोगा भाई, आगे 2-4 साल में उसके समझ में भी आओगी या बात। अगने ठीक कहो थे भाई, जितने भी भाई, जितने भी जो भी कहो था यार, मेरी मैं कहूँ था या और कोई भी कहो था, तो जुन सा भी भाई इस चीज ने जो नू मान रहा है, ये चीज बड्डी है, तो ये बिल्कुल ही व्यर्थ चीजें हैं, व्यर्थ सबसे छोटी चीजें ही हैं। अगर यहाँ पर कोई सबसे डरपोक और गांडू आदमी है तो वो बदमाश है। पड़ोसिया के बासण बाजेंगे, घर अपना छोड़ के भाजना पड़ेगा, ठीक है। तो भाई कुछ कोन्या, पुलिस प्रशासन से बड़ा कुछ है ही नहीं। प्रशासन जोड़ बर चाहोगा ना, ओड़ बर तो भाई धरती में न खोद के उसमें लग जाइयो, धरती में के भी पाड़ लियाओगा जोड़ बर, उसने नू हो जाएगा कि ना, हाँ भाई, पाड़न आए है, री पकड़न आए है, री लेन आए है, तो जोड़ बर लेना होगा ना, तो वे ले लेंगे। किसी की कुछ कोन बसावा, कन कोन्या, हम तो नूड़ भाज जावांगे, बाहर भाज जावांगे, बाहर तानते कोन्या, बाहर तो देख लियो कितने आन लाग रहे हैं, आगा आगा और भी आ जाएंगे, सारे आ जाएंगे। तो भाई कुछ भी नहीं है, अगर लाइफ मौका देवे है, भगवान मौका देवे है ना, तो कुछ बढ़िया ही बात सोच के देवे है। जिन भाइया पे पहला हो भी गया और वे बाहर आ गए, भगवान ने मौका दे दिया सब कुछ, तो उसका यूटिलाइज करो, उसका वो ना करो। अकना भाई आड़े बा भीतर तो हाथ जोड़ देंगे, अकना भाई इब कुछ नहीं करा, इब तो भाई अपने घर आ रहांगे, इब तन्नू करांगे। बाहर आंदे ही 10-5 जने ये फोटो खिंचवानी एरिया पा जावे हैं, वह फीलिंग हो जावे है, फिर उल्टी वे चीज चाल जावे। क्यों? उसका भीतरला तो नू चावे है कि मैं कुछ करूँ नहीं, ये नहीं करूँ, जो सच्चाई बात है। लेकिन जो या मार्केट की या चकाचौंध या दो चार पंप मार देवे, ये कर देवे, उस तो उसको चाह के भी उस पर बेचारा भी उन्नू नहीं होता। अगर वो चाहे भी है तो फिर प्रशासन भी भाई थोड़ा हाँ कोऑपरेट नहीं करता, ठीक है। बाकी प्रशासन दूसरी नज़र ते देखे है, आपा दूसरी नज़र ते देखा। प्रशासन के नू रवे है, प्रशासन दूसरे तरीके ते कानून के हिसाब ते उस तरीके ते देखेगा कि ना भाई यो शांत बैठा है या कुछ भी बैठा है, तो क्यों ये मार्केट में के फिर ये दो चार जने जुन से बिना खाम के जिनने बेरा ही नहीं खाली नू, वो कहना बा हम दवाबाजी करांगे भाई गिन्नो और फेट का यार नो बहुत नू करण गिन्नो करण की, ये बात उड़ जावे। प्रशासन धोरा के लग मन में कुछ नहीं और कुछ नहीं। ठीक है, वे जावे, प्रशासन उन बातां ते सोचा है कि ना भाई, यो तो किमें न किमें करने की उसमें बैठा है, नू बैठा है। तो कुछ नहीं है, अपने प्रशासन ते बड़ा कुछ नहीं है। मैं तो बार बार यही बात कहूँ, कोई भाई भी इसने नू मानना है कि ना भाई, यो तो हूँ जान कर कर नू गंडा कर और उस हिसाब तो, उस हिसाब ते नहीं। मैं तो अपने भाइयां ने भाई रियलिटी ते अवगत करवाने ते बता रहा हूँ ये बात है कि ना भाई, ये बात नू भी है। अगर भाई फिर भी कोई ना मानेगा, माननी किसे ने नहीं भाई, म्हारी तो कुण मानेगा जब अपना माँ बाप की ना मानते, अपना माँ बाप की ना सोचते, ठीक है। जुणसा मान लेगा भाई, आपां तो एक एक्सपीरियंस सा शेयर कर सकां हां कि नहीं, ये चीज है भाई, आदमी आगे ये चाले हैं, कुछ नहीं है भाई। अपने माँ बाबू की सेवा, अरे कुछ नहीं तो अपने तड़के माँ बाबू का आंख्या आगे तो रहोगे, उनके देश में भी घणी शांति है भाई। आपां तो दुखी होवां ए होवां भीतर, अपने तो ज्यादा भाई घर के दुखी होवे हैं, ठीक है। रोटी कोन्या उतरदी आड़ै, आपां तो उड़ै रोटी खा के सोए जावां हां, इनके रोटी कोन्या उतरती घर के आगे। चाहे ये दिखाओ चाहे ना दिखाओ, अक ना हम दुखी थे कि ना थे, लेकिन दुखी हरेक का माँ बाप होवे है, हरेक का, चाहे कोई अमीर है, चाहे कोई गरीब है, चाहे कोई किसा ए भी है, उसका माँ बाबू दुखी जरूर होवे है। उसके भीतरले तै पूछ के देखियो, किसे का माँ बाप नू कोन्या चाहवे कि ना म्हारा छोरा क्राइम करे, जेल में जावे और किमे होवे या उस पर होवे, ठीक है। आपां सोचते कोन्या भाई घर क्यां की, माँ बाबू की कुछ भी है कि ना भाई, लेकिन ये बात रियल में सोचने की है। फिर भी भाई जुणसा भाई का थोड़ा वो नू हो, और जिसका घणी नू नहीं हो जा, जुणसे नू करे हैं कि ना भाई ऐसे और कुछ ना नू ना, जुणसे ये बड्डे बनकर ये बतावे हैं, उनती कह दिया रो कि ना भाई चाल फिर एक बार स्टाप में चाल के कह दिए ये बात। स्टाप आला धोरे कह के दिखा ये बात, अगर तू इतना ही भार्या योद्धा है, इतना ही वो है, तो स्टाप आला आगे कह देगा तो उसी ने मान जियो कि मैं कि हाँ भाई यो तो रियल में शेर छोरा है, रियल में एंडी भाई है, नू है। तो उस पर कहवा के देखो एक बार स्टाप आला आगे, जिसने थम आका माने रहो और जिसने मानो हो, उड़ै थारे तै पहला सरेंडर मारेगा वो, ठीक है। थारे तै पहला सरेंडर मारेगा, हाथ जोड़ के नू बताओगा कि ना जी ये कर रहे हैं, इन्हीं ने करया था, मन्ने कोन्या बेरा। एक मिनट में पल्ला झाड़ जाएगा, ठीक है। और जो करणिया है भाई, 120 बी आला तो भाई किसी ने, उसका तो आगे भी बचाव हो जाए, कोर्टां में भी आ जाए, वो तो बाहर भी आ जाएगा। जुणसा करवाणिया और किमे जुणसे करणिये बेचारे वे उड़ै रह जा भाई, परवाह ही होंदी है नहीं। गरीब बालक करें भाई, गरीब भाई करें हैं, जो ये बिना काम और किसी बाबत करें हैं भाई, वे बेचारे फिर उड़ै किसी के डोबरे मांजे हैं, किसी के उस पर भट्ठी पर पंखी मारे हैं, किसी की भी खड्डी बिछाओगे, किसी के लत्ते धोओगे, एक दूध की थैली बाबत, एक सांझ ने छौंक आली सब्जी खातर। ये हालात हैं उड़ै, जो ये 10-10, 8-8, 10-10 माणस मार रहे हैं ना, बाट देखे जावे हैं। अक ना भाई के कह रहे हैं, आज दूध की थैली मिलेगी कि ना मिले, जिसका जुगाड़ नहीं है उसकी बात बता रहा हूँ मैं। और जो ये औरां खातर ये करे ना, तो भाई बेचारे की किमे न किमे मजबूरी या चाहे फुकरापंती, कुछ भी ला लो भाई। मजबूरी तो क्या हो भाई, क्राइम करने की मजबूरी के है? मजबूरी कुछ नहीं, अपना जी करे किसी का जब बे करे हूँ तो, लेकिन माइंड वॉश करया जाओ, उस माइंड वॉश तै बच ल्यो भाई। घणा खराब होण लाग रहा है काम, ठीक है। किते न किते भाई हम भी नुए खराब होए होंगे, किसी की चमक चांदनी देख के या कुछ भी लगा लो यार, चाहे म्हारा अपनी खुद की वा थी, इब औरां का तो किसी ने क्यूकर कहवां के ना भई हम उसने खराब कर दियो, नाम नहीं करे भाई किसी ने भी, खुद होए, लेकिन खुद हो के बेरा लग गया कि ना कुछ नहीं, गलत होए, जो भी खराब होए या कुछ भी होए, गलत होया, जो भी कुछ होया। बहुत बढ़िया जिंदगी थी पहला। बहुत किते भी रोड पे खड़े होया करते, किते भी रोड पे खड़े हो गए, चाहे अपने 1 घंटा खड़े रहो, किसी ने को मतलब ही नहीं था। इब तो चाहे बहनचो किमे रोड पर 2 मिनट भी खड़े हो जावां, जब भी चाहे कहूँ लिकड़ जाओ, धोरे के नू होवे है कि ना यार, बड़ ले गाड़ी में चाल। बाथरूम की वा हो जावे ना, तो अब लाग जाए कि ना भाई बाथरूम करना, बाथरूम की जरूरत हो जाए। के बेरा 100 किलोमीटर जाए के बाथरूम करना पड़ा अपने ठिकाने पे पहुंच के। यो जीवन है यो। तो सबसे ज्यादा डरपोक अर गांडू बदमाश ए होवे है। ऊंचा कोई किमे बण्या रहो, अक ना मरो, मैं कुछ नहीं करनू, नहीं ये नहीं। हर एक धोरे के नॉर्मल जाने वाला आदमी भी आपां ने गलत लागेगा, वो भी नू लागेगा कि ना भाई, हो सके यार यो किमे नू हो, किमे नू हो, चाहे अगला दिहाड़ी करके आया हो, अगर थोड़े उसे लत्यां में दिख गया तो नू एक्टिविटी नू लागेंगी, अक ना गलत एक्टिविटी थी इसकी, ठीक है। घणी चीज है भाई, आगे चाल के समझ में आऊंगी। ये किसी के म्हारा भी कोन्या आई, जो पहला को समझाया करता या कह्या करता तो हम भी नू मान्या करते, उठदे उसके धोरे तै नू कह देंदे, हाँ इसने ज्यादा बेरा है, इसने के बेरा मेरे यार। वे चीज इब समझ में आवे कि उनने सब क्यां का बेरा था, जो म्हारे तै बड्डे थे, जो समझाया करते ना, तो उनने सारी ये चीजां का बेरा था, क्योंकि वे लिकड़ लिए थे, चाहे उनने किमे देख लिया था, चाहे किसी की सुन रखी थी, चाहे किसी का भाई अपनी आंख्यां आगे कोई बर्बाद होंदा देख रखा था, तो वे सही समझाया करते। जब समझ में कोन्या आई, इब समझ में आई है, तो चीज घणी पाछे रह ली भाई। फिर भी अपने कोशिश कर रहे हैं, एंडी कोशिश कर रहे हैं अपने घरां रहने की, अपने घर परिवार गेल्या रहने की, अपने भाइयां गेल्या रहने की, ठीक है। आपां भाई इन चीजां तै सारियां तै लिकड़ना चाहवां हां, तो इसमें लिकड़न में भी अपना प्रशासन ने साथ दिया करे भाई। जब प्रशासन के जिस दिन पूरी नू नी हो जाएगी कि हाँ भाई यो सही अपना सुधरण की राह पे चाल रहा है और सुधरेगा, तो वो भी साथ देवे है। लेकिन उसने जब मार्केट में घर और चीज गलत दिखेंगी, एक्टिविटी मान ले गलत जावेंगी, उनकी बात गलत जावेंगी, कि यो तो न्यू सोच रहा है, चाहे होए ना बात, उसका मन में तो डाउट जावेगा कि ना, किमे ना किमे तो ड्रामा ए है यो। तो मेरे भाई कुछ नहीं है, आगे चाल के ये चीज घणी सेधेंगी। अपने पढ़्या करो, लिख्या करो, खेल्या करो, जब ना भी खेल्या जांदा, ना भी पढ़्या जांदा, तो अपने घरां तो रह लिया करो। और घरां भी ना रह्या जांदा तो भाई किते जाके अपना भी नौकरी कर लो, हैं, प्राइवेट भतेरी नौकरी है, और भी भतेरे काम धंधे हैं, अपनी दुकान कर लो, खेती कर लो, कुछ भी कर लो, पर you crime क्रूम ना करो भाई। क्राइम बहुत ही ज्यादा गलत चीज है। घर क्यां के हाथ जुड़वाओ, सारी पंचायतां में हाथ जोड़ने पड़े, थाण्यां में हाथ जोड़ने पड़े, कोर्टां में हाथ जोड़ने पड़े, और तो भाई और तो इसते ज्यादा के, उड़े मुलाकात करण जाओ, उड़े भी हाथ जोड़ने पड़े यार। माँ बाबू ने मिलना पड़ जाए, उनकी पहला तलाशी हो गए, फिर थारे ते मिलेगा। के जीवन है यो? कोई भी जीवन ना है यो भाई। उड़े जाके माँ बाबू के कोई हाथ मारेगा तलाशी कर कर, जब थारे ते मिलण देगा, जिसमें थाम उसके बालक हो, वे थारे माँ बाबू हैं, और फिर भी थारे बीच में एक दीवार, एक शीशा रहेगा, और थारी माँ के भी, थारे बाबू के भी तलाशी ली जाएगी। कि थमने अच्छी लगेगी ये चीज अक ना भाई? अच्छी लगेगी किसी ने भी ये चीज अक ना भाई, म्हारा माँ बाबू की तलाशी होवे? उड़े 2-2 घंटे लाइन में लाग के थारे ते 10 मिनट मिलण आवे, हैं? चीज कोन्या भाई, ये ठीक कोन्या बात, लेकिन समझ में कोन्या आंदी, ये लेट समझ में आवे है। क्योंकि यूथ का माइंड वो सर, ये जो चीज दिखाई जा रही है ना, यो नेट फ्री होने में सब एक्सपेक्ट ही रहो, ये चीज जो देखें कि ना हो, इनके तो स्वाद है, नू है, कुछ कोन्या। 0/0 है, समाज में भी जीरो वैल्यू हो जाए, सारे के जीरो हो जाए, बस कोई मुंह पे ना कहता, वो अलग चीज है। ठीक है, कोई सीधा सीधा माणस की जो कर, वे भी अपने माँ बाबू, बड्डे दादा, जो दादे थे, पड़दादे थे, उनकी वजह तै आपां ने जो थोड़ी बहुत इज्जत और जो समाज में मिल ना, उनके कर्मां की उसते मिल है, वा भी दोबारा भी एक ना आ गए। लेकिन आदमी उसने नू माने, तो मेरे भाई अपने घरां ए रह लिया करो, जो कुछ ना भी होता तो घरां बैठ कर टिकड़े खा लिया करो भाई। टिकड़े तो खा ही सको घरां बैठ के, ये भी ना खा सकते, ये भी और एक कोई खुआओगा तो अपने भाई इस क्राइम क्रूम के जाने की ना सोचा करो। पुलिस प्रशासन और जो अपनी जुडिशरी सिस्टम है, ये बहुत बड़ी चीजें हैं। जज आपां ने भगवान दिखण लाग जाए, उड़े भगवान हो जाए कि ना भाई, जज का हाथ में इसे इसे कि ना भाई, यो हाँ कर दे तो बाहर, ना कर दे तो भीतर। आपां ने वे चीज वो ना कर दे, आपां ने भूंडा भी लाग गए, फिर सारी बात हो, लेकिन वो भी तो सारी चीज देखे है के के चीज है, के नहीं है, के नहीं है। आपां ने भी तो किमे न किमे गलत कर रखा होगा पहला। तो मेरे भाई, कुछ भी नहीं है, कुल मिला के सौ का जोड़ यो है कि नहीं, इन बातां का कोई भी आगे चाल के भविष्य नहीं है। जद किते पुलिस मार देगी भाई, जब ठीक है, कितने मरण लाग रहे हैं, कितने गोली लागण लाग रही है, कितने के होण लाग रहा है। इन चीजां ने देख देख के सीख लो। जै इसे वे योद्धा वे हैं तो भाई उनने कहो अक ना फील्ड में आप आओगे, हैं, जै यू करना है जो थारा भी करवाओ, गोली लागे थारा लागे, घर के बर्बाद हो थारे हो, मरो थाम मरो, रो पाछे घर के थारे रो, उनका के है? वे तो एक पोस्ट गेर रहे हैं भाई बाहर जाके। बस उस पोस्ट के बाद दोबारा किते नाम भी कोन आंता। कुछ नहीं है भाई, कितने क उदाहरण थारा आगे हैं उदाहरण, कितने क उदाहरण देवां, सारे उदाहरणां ने जा जागा भाई, आपे पढ़ ल्यो, आपे देख ल्यो कि कौन जो मरया, उसके बाद उसका किते किमे होया और कुछ भी होया हो, घर के संभाले हो, हैं? कोई नहीं किसी ने संभालता, सब ने अपने घर भरने हैं, सब ने अपना खातर करना है। तो मेरे भाई, जान दो इन बातां ने, अपने ठीक रह लो भाई। अपना जो किमे बात है, किमे कोई सिद्ध और किमे पुलिस क्यां तै बना रखी है या पुलिस नू ए तो बना रखी है, उड़े जाके आपां अपनी बात बतावां। अगर जायज समस्या और जायज हुआ ना तो पुलिस हल करे उसका, और सब किमे बाजे पुलिस का आगे हो गए, ठीक है। ये तो खाली ढकोसले हैं, ये खाली खोखले आदमी ये हैं वे जो कन पाछे तो वे मारे जा कुछ नहीं। जै इसे वे हैं तो वे करके फिर घरां रहो। पुलिस आओ उस तो बैठ के बतलावे और किमे हुए। हम भी आ लिए इसमें, कोई आ लिया औरां की नहीं कह रहे, अपनी भी कह रहे हूँ। जो जो इस फील्ड में है, सब की या बात है। तो मेरे को कह देवे है भाई, को कहता कोन्या, को अपना नू ए रहो है कि ना, तो कुछ भी कोन्या, अपना नरी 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 सारी भेड़ बकरी उड़े एक उसमें बंद कर देवे हैं। 40-40 आदमी बहन जो एक छोटा कमरा में उड़े पड़े रहो हैं। दो तीन कंबल नीचे बिछा के, एक चादर और ऊपर के दो कंबल लेके सोणा पड़ै है उड़ै। कुछ ना फाइव स्टार फैसिलिटी किसे की भी कोन्या यार। चाहे कदे कोई न्यू मानता हो, बस जो जितना ज्यादा बड्डा होता जाएगा, उसकी उतनी ए ज्यादा दुखी होता जावै वो। जो ये दिखे हैं ये चीज कुछ भी ना है, ये सारी दिखावे की चीज है। अर इब तो भाई इसे ही रूल आ रहे हैं उड़ै जेल में ही, एक एक इंच तै ऊपर तो बाल भी कोन राख सकता, अपनी मर्जी की तो कटिंग भी नहीं करा सकता, अपनी मर्जी के लत्ते नहीं पहर सकता, अपनी मर्जी तै खा नहीं सकता, अपनी मर्जी तै बाहर नहीं लिकड़ सकता, अपनी मर्जी तै बैठ नहीं सकता, अपनी मर्जी तै सो नहीं सकता। ठीक है, तो मेरे भाई के रह गया फिर उड़ै? कुछ नहीं है। जिंदे जागदे अपाहिज हो जाए उड़ै जाके, तो आपणे मेरे भाई इन बातां नै छोड़ छाड़ के आपणे जब कुछ भी ना होंदा तो घरां बैठ कर रोटी तो खा ल्यो भाई, घर क्यां की दूसरे में सीळी आत्मा हो जाएगी। बाकी जिन्नै समझणा है वो समझ लेगा भाई, जिन्नै भी गलत काम करणा हो तो करेगा, चाहे कितना ही समझा ल्यो। जिन्नै भी पाल के 18-18, 20-20 साल के कर दिए, उन्हें की ना मानदे तो म्हारे बरगां का तो वजूद ए के है। बाकी कुल मिला के आपां तो इतना ही संदेशा है, इतनी ए बात ही कहणा चाहवां जो आपां नै देखी है। और कहें सबसे बड़ा अगर किसी की चालै है या कुछ भी है तो वो पुलिस है, प्रशासन है, वो अपणा देश का कानून है, ठीक है, चाहे वो गलत है चाहे वो सही है, लेकिन चालैगी उन्हें की, ठीक है। तो भाई ठीक है, इतनी ए बात कहणी थी। राम राम भाई, जय बलकारी भाई सारे भाइयां नै।